पाइल्स एक ऐसा बीमारी बटे जेकरा से पीड़ित व्यक्ति के एनस के अंदर या बाहर के हिस्सा में सूजन आ जाला और खुजली भी होला। पाइल्स जनरली दो तरह के बाटे होला। अ, आंतरिक बवासीर, पाइल्स के बवासीर भी कहल जाला हमनी के भोजपुरी में। दो तरह के होला, आंतरिक बवासीर और बाहरी बवासीर। आंतरिक बवासीर में भी कई प्रकार के डिग्री होला, फर्स्ट डिग्री, सेकंड डिग्री, थर्ड डिग्री, फोर्थ डिग्री, जिनमें कई तरह के आंतरिक बवासीर के अंदर के गुद्दा जौन होला तो मलाशय होला तो बाहर आ जाला, ओकरा के आंतरिक बवासीर कहल जाला। और एक बाहरी बवासीर होला जिनमें पैखाना के धोते के टाइम में ओकर गांठ जौन बाटे तौन हाथ से छुआ पावेला, ओकरा के बाहरी बवासीर कहल जाला। बवासीर के मुख्यतः कारण जौन बाटे नस के पर दबाव पड़ल, नस के ऊपर जौन एनस के नस होला, जौन मलद्वार के जौन नस होला ओकरा ऊपर ज्यादा दबाव पड़ला के चलते ही पाइल्स के बीमारी होला। लंबा समय तक कब्ज अगर केहू के बनल होखे, पैखाना करे में देरी होत होके, टाइट पैखाना होत होके, मल त्याग के समय में जोड़ लगाव के परत होके, तो उसे भी पाइल्स हो जाला। और सबसे ज्यादा मुख्य कारण जौन बाटे इ बेरा के कम फाइबर युक्त भोजन कईल, जैसे साग, सलाद उलाद की मात्रा ज्यादा कई लोग लेते हैं। ओकरा बाद से नियमित व्यायाम नहीं लोग करते, इ बेरा के समय में सबसे ज्यादा भाग दौड़ के जिंदगी में नियमित व्यायाम नहीं लोग करत। मोटापा भी बहुत बड़ा का कारण बाटे पाइल्स के। देर तक बैठे वाला जो जॉब बाटे लोग के, काम बाटे, ओकरा चलते भी पाइल्स के बीमारी होला। सबसे पहले तो शुरुआती दौर में मलाशय में चाहे पैखाना के रास्ता में खुजली हुई, बहुत दर्द हुई पैखाना करत में, पैखाना करते समय दर्द हुई। मलाशय से खून भी आवेला कोनो कोनो पाइल्स में, ओकरा में खून आवेला। मल त्याग करते समय दर्द हुई, परेशानी हुई। आदमी के ऐसा महसूस हुई कि पैखाना लागल बा लेकिन दर्द के मारे वो पैखाना करे जाई ना। ये एगो सबसे बड़का कारण बाटे, लक्षण बाटे एकर। पाइल्स के जांच करे खातिर सबसे पहले ओकरा के हमनी के पता लगावल जाला कि इ आदमी के मल त्याग के हैबिट कौन सी बाटे। जौन मल त्याग के जौन हैबिट होला ओकरा से पता लगावल जाला। ओकरा बाद से ओकर के मलद्वार के जांच कइल जाला, एगो मशीन आवेला एनस एनस के जांच करे के, ओकरा से भी जांच करके पता लगावल जाला कि गांठ जौन बा आंतरिक गांठ बा कि बाहरी गांठ बा, कौना तरह के पाइल्स बाटे, ए तरह के पता लगावल जाला जांच करके। ज्यादा मात्रा में सलाद के खाइल करी, फाइबर युक्त भोजन के खाइल करी, पानी ज्यादा पियल करी, बहुत ज्यादा पानी पिए के बाटे। ओकरा बाद से अगर पाइल्स हो गईल बाटे तो गर्म पानी में सिरच करके, सिरच बात जौना के कहल जाला, गर्म पानी टब में एगो गर्म पानी रख के कुछ में दवा भी आवेला, ओकरा के ओमे डाल के ऊपर बैठल जाला, जौना से सेकाई कहल जाला, मलद्वार के सेकाई कहल जाला। व्यायाम करे के कहल जाला। दवा भी यूज कइल जाला, कुछ मलहम आवेला, कुछ पैखाना ढीला करे वाला दवाई दियल जाला, गांठ के सूखे वाला दवाई भी दियल जाला एमे। और पुराना जमाना में एकरा के छार सूत्र से काटलो जाला, बहुत जगह एकरा के छार सूत्र से काट के इलाज कइल जाला। बहुत सारा दवाई बाटे। सबसे जरूरी बाटे कि पैखाना टाइट ना होके ओकरा के ऊपर ध्यान दिया और ओकरा के काम करी। पाइल्स सूखला के बाद से सबसे ज्यादा खतरा खून के कमी हो जाला शरीर में। खून लगातार जो पैखाना के रास्ता से आवे लगी तो उ खून के कमी हो जाला शरीर में। और ओकरो से सबसे बड़का दिक्कत है, ज्यादा दिन तक ले अगर पाइल्स हुई तो एनल फीसर नाम के बीमारी हो जाला, जेमे मल द्वार के आसपास जोन बाटे उ फाटे लागेला, जेकरा से चलते और ज्यादा परेशानी, सबसे ज्यादा एनल फीसर एनीमिया जौन है, खून के कमी कहल जाला, ई सबसे ज्यादा बीमारी हो, एकर कॉम्प्लिकेशन बाटे अगर पाइल्स के सही समय पर इलाज ना कइल जाई तो। तला हुआ खाना नहीं खाए के हमनी के, और कब्ज बनावे वाला सामान नहीं लेवे के, व्यायाम करे के बाटे, तनाव भरी जिंदगी से बचावे के बाटे अपना के। ओकरा बाद से सलाद के मात्रा ज्यादा खाए के बाटे। कोशिश करे के बाटे कि पैखाना टाइट ना होके, इस तरह के हैबिट बनावे के बाद लाइफ स्टाइल अपन चेंज करे के बाद, ज्यादा देर तक ले बैठे के नहीं थे अपना के, ई सब लाइफ स्टाइल में चेंज कर परिवर्तन कइल जाई, तब जाके ओकरा से बचल जा सकता है पाइल्स के।
बहुत लोग में भ्रांति भी बाटे कि पाइल्स के जब बवासीर के जो ऑपरेशन करा लिहल जाई हमनी के, तो पैखाना जोन बाटे वो एकदम सीधा हो जाई, डायरेक्ट होके लगी पैखाना, पैखाना रोक ना पाई। चाहे बहुत लोग के भ्रांति रहेला कि पैखाना होकबे ना करी, द्वार से आ जाई। तो ई सब भ्रांति देहात साइड में बाटे, लेकिन एकरा से सर्जरी से कोनो दिक्कत नहीं है।